देखिए हमने के बियाह शादी होला तो बड़ा सुनर सुनर हमने के माई बहन चाची लोग ने जुटल बा, बड़ा सुंदर सुंदर गीत गावाला। हाँ देखी आज दुआरे पर याद आइल हो तो बड़ा निमन वो गीत गावाला कि अपन खोरिया अरे बाहर आई कौन पापा कि अरे अपन खोरिया अरे बाहर आई कौन पापा। शायद बिहार से बारात आई ना भैया तया बतारे दूल्हा बैठे के मानस दूल्हा के बुलिया कुरुसी हो बैठे के मानस दूल्हा के बुलिया कुरुसी हो। लोग कहेला खाली भोजपुरी में लोग अश्लील सॉन्ग सुनेले, ई कुल गीत कब पुरान होई गुल भैया कबो ना। अरे तो लहने के मानस मैदान घोड़ावा चढ़ल दूल्हा पर दूल्हा प्रभात भैया क्या शादी बा घोड़ावा चढ़ल दूल्हा प्रभात दूल्हा अटकल मौरिया के झोझेला ए बुलू का नाम है चूली क्या चूली। अच्छा इधर कोई पसंद है आपको? आपको पसंद है? किसी को देखी नहीं? हमनी के जौन देवरिया के भाई हो सनी के रातियों में लड़की देख लिए सब चिन्हा जी लड़की पसंद कर लिए सब यार है ना नरिया में देखे लोग तो जोर में सब लोग तार दिल हो कि का तार दिल हो कि चार जो कतही लगा ले लो ये ना देख मैं यूट्यूबर यूट्यूबर से कौन पसंद बड़े से देखता हैं तारा कैसन चाहिए हैं एक तो टैटू को तो पहले बड़ रहता ना इना बुझी कि अरे पान ले लो खैरा ले लो अरे तो ले लो हो सुपारी सुन प्यारी की हो जैसन जैसन मरद खोजबू ए नरसिंह डार से दे ये नु गाँव के नाम माफी चाहता नहीं तबीयत खराब है लेकिन ऐसे ही है साथ देते रहो कि अरे जैसन जैसन मरद खोजबू ए नरसिंह डार से दे सुना प्यारी हो। कैसा चाहिए वो सब बताओ तो के सिंगर चाहिए तारा हो अब बताओ हमार तो बियाह हो गया दूधू को बियाह करी अब हमारा लेकर क्यों बाना तो हम कहाँ से तो हम व्यवस्था करें आ कहे के बा कि अरे गोरा मरदा खोजबू अपना आंसू बाबा के दे। देखो तू मेरा बड़ा भाई है ये ठीक है मस्त बैठ भाई तू बैठ बिगाड़ दिया से तोरो पे काट दबोगे परिवार पर नजर नहीं
अरे पुलट जी कि अरे गोर मारा दाखे जब अपना आंसू बाबा के दे बर्गर रेस्टोरेंट वाला खोजब अपना संदीप भैया के दे रोज बर्गर पिज्जा खियावत रही आ कहे के बा देख तो खराब तो भाई रंगदार मरदा खोजब देख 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 अरे ले लो चूसला बैठो चूस दी की साथ मुझे वो कर घर देवरिए है अरे भाई रंगदार मरदा खोजब दीपक भाई के दे सुन प्यारी गायक मरदा खोजब पर दूध भैया के दे छाल वाला खोजब तो अमित भाई के दे इधर आओ तनिया ने खड़ा हो रे खड़ा हो डुल डुल खड़ा हो पापा तनी हाथ में हाथ ए भैया भाई जोड़ी ठीक लगता है ए लाइन में कहे के बा के थुथुर वाला मारता करू राहुल आ कहे के बा कि अरे छोटा मरदा खोजब गुडुआ भैया के दे सुन प्यारी म्यूजिशियन मरदा खोजब गोलुआ भाई के दे सुन प्यारी ये सीनियर कलाकार है तो आपके लिए तो यूट्यूबर मरदा खोजब है सब भाई लोग के दे अरे सिंगर से बढ़िया ये लोग रोज फोकस करते रहेगा कैमरामैन फोकस करो चलो हटो अरे तैयार यूट्यूबर मरदा खोजब सब भाई लोग के दे सुन प्यारी मुहावा कटाली की चदरिया लहरी भैया ए भाई इन्हें आओ उन्हें कुछ लौकता नहीं के लौकत हम बताई तारे क्या उन्हें लिखल बा बता दी भैया कि तनी तक लो झटक के जाती है ने हवा ई कुल कोनो खराब गाना थोड़े ना ई सब माई बहन चाची लोग जब बियाह शादी होला तो बढ़िया से ढोलक पोलक लेके गावेला अकेले ना पूरा चोंगा उंगा बनाई रहे पूरा गांव सुनेला कि तनी तक लो आ तनी तक लो देवलिया पक्का लिखल बा तनी तक लो ए तनी तक लो देवलिया पक्का लिखल बा तनी तक लो अतवार लिखल बा अतवार के बाद का आवेला का कान बजा तो कुछ और ही सुना गेल है अतवार लिखल बा हो असुमार लिखल बा आ तहरा बहिना के सोरा को भतार लिखल बा तनी ताक लो देवलिया पक्का लिखल बा तनी ताक लो देवलिया अतवार लिखल बा सोमार लिखल बा अतवार लिखल बा हो
तारा बहिना के सोरा को भाता लिखल बा तनी ताक ले देवलिया पका लिखल बा अब वह गनवाया रहरी के तीन गो पाता तीनों का चनार जी रहरी के तीन गो पाता अरे तीनों का चनार जी अरे हितावा के 1 2 3 अरे तहिता के तीनों बहिनिया तीनों हिया हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों खेलारा जी बोलू भैया एको हिया ओइसन अरे एगो हिया खिलाड़ जी ठीक ठाक कैसा के एगो हिया ऐसन वैसन एगो हिया खिलाड़ जी भैया अब तो छोट की हिया छाता देवे पतैया अरे छोट की हिया छाता देवे पतैया सरिया एरिया से दबाई के बाबा हो हम बियाह गीत के 2-3 गो कैसेट चले मने एगो में बहुत प्यारा गीत बा तनी घूंघट तोड़